रहे हैं जय माँ काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से। दुख भागेला किस्मत जागेला हो दुख भागेला किस्मत जागेला बाबा नगरी में मस्ती में डोल चलना भौजी कांवर उठा के बोला बम बोलना भौजी कांवर उठा के बोला बम बोलना देवघर जाए खातिर बड़ा मन करता हाँ देवघर जाए खातिर बड़ा मन करता भौजी कांवर उठा के बोला बम बोलना भौजी कांवर उठा के बोला बम बोलना। शंकर भगवान की अभी आप सुन रहे हैं जय माँ काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से। सोचल सपनमा हो सोचल सपनमा हो करब जे हम पूजनमा हो सुनर लालनमा हो साचो बतिया तू महानना हो साचल सपनमा हो मन के बतिया तो बाबा जानेला तू चढ़ावे खातिर लेहला भंगिया के गोला हो भौजी कांवर उठा के बोला बम बोलना भौजी कांवर उठा के बोला बम बोलना देवघर जाए खातिर बड़ा मन करता हाँ देवघर जाए खातिर बड़ा मन करता भौजी कांवर उठा के बोला बम बोलना भौजी कांवर उठा के बोला बम बोलना। शंकर भगवान की अभी आप सुन रहे हैं जय माँ काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से। महिमा महान हो जानेला जहान हो यदि फेरी है नजरिया हो कर तू बखान हो कर तू बखान हो महिमा महान हो जानेला जहान हो यदि फेरी है नजरिया हो कर तू बखान हो अंतर्यामी हो सबके स्वामी हो सुन राम पुजारी के किस्मत तू खोला हो भौजी कांवर उठा के बोला बम बोलना भौजी कांवर उठा के बोला बम बोलना हो देवघर जाए खातिर बड़ा मन करता हो देवघर जाए खातिर बड़ा मन करता भौजी कांवर उठा के बोला बम बोलना भौजी कांवर उठा के बोला बम बोलना। जय माँ काली रिकॉर्डिंग स्टूडियो फुलपरास चौक से। 91 13 90 67 65।